खां रिपोर्ट करियो है अलाह रखियो बुलेदी ठुल भरिसां बाहु खोसे में जमियत उलमा इस्लाम ऐं शहरियुनि पारां अटे जे अघनि में हथरादो वाद ऐं महांगाई ख़िलाफ़ एहतिजाजी मुज़ाहिरो चई विया ठुल जे जनरल सेक्रेटरी डॉक्टर ख़लील अहमद खोसो, हाजी हज़ार ख़ान नंदवाणी, हाफ़िज़ अब्दुल हक बंगलाणी, हाफ़िज़ रियाज़ बंगलाणी, अब्दुल लतीफ़ खोसो ऐं ॿियनि जी अॻुवाणी में जामिया मस्जिद बाहु खोसो खां हथनि में जमियत इस्लाम जो झंडो खणी इंतिज़ामिया ख़िलाफ़ मुख़्तलिफ़ हंधनि खां नारेबाज़ी कंदा अची सैफ़ खोसो चौक वटि पहुता। उते अॻुवाणनि सहाफ़ियुनि सां ॻाल्हाईंदे चयो त सिंध हुकूमत पारां ऐलानियल अटे जो अघु फ़ी किलो ₹75 में विकिरो थियण बदिरां वापारी फ़ी किलो 140 खां 150 रुपए में विकिरो करे रहिया आहिनि ऐं अटे जे अघनि में हथरादो वाध करे ग़रीब पोरियतनि खां ॿिनि वेलनि जी मानीअ जो ॻभो बि खसे वरितो आहे। हुननि चयो त ॾिहाड़ी कमाइण वारनि मज़दूरनि जा बचा बुखो करण ते मजबूर आहिनि। तेज़ी सां वधंदड़ महांगाई ग़रीब तबिके खे पीड़े छॾियो आहे। हुननि हुकूमत खां मुतालबो कयो त जल्द अटे जो हथरादो अघु ऐं आम महांगाई ते कंट्रोल कयो वञे ऐं हर आम दुकान ते सरकारी रेट ₹75 फ़ी किलो अटो मुहैया करे अवाम खे रिलीफ ॾिनो वञे। ॿी सूरत में एहतिजाज जो दाइरो वधायो वेंदो।